सब मन के जोहार और एक बार सादरी हेल्थ टॉक्स में मैं राउर मन के स्वागत करात हूँ। आज फिर से हमने बात करबोई और एक ऐसा टॉपिक जहाँ हमने गलती करीला हेल्थ के लेकुन, स्वास्थ्य के लेकुन। तो आज के टॉपिक में हमने चर्चा करबोई ई वीडियो के बारे में जेके मैं राउर मन के एखन दिखाई चाहत हो। तो ई जे वीडियो के देखला ई है कि एक आयो केर जेकर गोड़ टूट रहे और उकर घर के आदमी मन के गाँवलिया ट्रीटमेंट कर लाई, जेकर रिजल्ट से हमनी ई गोड़ के देखा थी। गोड़ के हड्डी उकर जॉइन तो हो गई लेकिन बेका यानी कि पहले जैसन सीधा नहीं होला। संगे संगे गोड़ उकर फूला फूला हो गई, एखनो ले दर्द होला और बेजी से जोबेक लेखे लागेला बिल्कुल आयोग हमने के बताइला। हमार समाज में ई और एक ठो गलत सोच है कि हड्डी टूटले से गाँवलिया ट्रीटमेंट डॉक्टरी ट्रीटमेंट से अच्छा और सस्ता होएला, लेकिन ई सही ना लगे, ई बिल्कुल गलत है के। तो आगे बढ़े के आगे मैं बताए खोजबो कि एक हड्डी कैसन ज्वाइन हो जाए। मतलब अगर हमने कोनो लाठी के टूटाई को राख देबोई, उकर ऊपर प्लास्टर लगाबो या फिर उ लाठी ऊपर हमने गाँवलिया दवाई पताई या फिर जी कोनो दवाई के अगर हम लाठ मोटाई को राख देबोई होले उ लाठी कोनो दिन ज्वाइन नहीं हुई। लेकिन जखन कोनो हड्डी टूट जाएला, मतलब कोनो जिंदा आदमी के हड्डी या फिर जिंदा जानवर के हड्डी, हमने आज आदमी के बारे में बात करा थी, लेकिन कोनो आदमी के अगर हड्डी टूटेला होले उ हड्डी के अगर हमने उसने ही छूट देबोई, कोनो नहीं करबोई, होले भी वो हड्डी लगभग 1 से 2 महीना में ज्वाइन हो जाए मजबूती से। और अगर हमने डॉक्टरी ट्रीटमेंट या फिर गाँवलिया ट्रीटमेंट करीला होले भी लगभग 1 से 2 महीना ही लग जाएला। डिपेंड करेला वो आदमी के उम्र कितना है के और वो आदमी के हेल्थ कंडीशन माने स्वास्थ्य कैसा ना है। ट्रीटमेंट करले भी 1 से 2 महीना लगेला, ट्रीटमेंट नहीं करले उसने छूट दिले भी 1 से 2 महीना लगेला एक तो हड्डी के पहले जैसन मजबूती से ज्वाइन होए लगिन। डॉक्टरी ट्रीटमेंट या फिर गाँवलिया ट्रीटमेंट एक हड्डी के ज्वाइन होए के शक्ति के नहीं बढ़ाएला। ट्रीटमेंट करले भी 1-2 महीना लगी, नहीं ट्रीटमेंट करले भी 1-2 महीना लगी। तो एक से साफ क्लियर हुआ था कि हमनी के जो ट्रीटमेंट हमनी करेला वो एक तो हड्डी के ज्वाइन होए के शक्ति के नहीं बढ़ाएला। तो फिर हमनी का लगन ट्रीटमेंट करेला, हमनी का लगन प्लास्टर करेला, हमनी का लगन गाँवलिया दवाई में जाइला, सेकर बारे में हमने थोड़ा कोई जानबोई। हड्डी तो अपने आप ही ज्वाइन हो जाए पहले जैसन मजबूती से, लेकिन वो हड्डी के सही से पहले जैसन सीधा ज्वाइन करे लगिन एक सही ट्रीटमेंट के ज़रूरत होला। जैसन कि हमने वीडियो में दिखली वो आयो के गोड़ ज्वाइन तो हो जाए हैं लेकिन पहले जैसन सीधा नहीं होए। हमने देखा पाथी कि गोड़ उकर बेका हो रही है और फूलल है, मतलब यह हड्डी ज्वाइन तो होए है लेकिन पहले जैसन नहीं होए है। तो अगर हमने सही जो तो करेक्ट ट्रीटमेंट है कि उके अगर हमने देबोई बोले वो हड्डी पहले जैसन लगभग पहले जैसन सीधा ज्वाइन होल और उगर में दूसरा कोनो कॉम्प्लिकेशंस होए के चांस बहुत ही कमती रहेला। तो हमने ई आयो के गोड़ के जखन हमने दिखिला तो हमने यहाँ देखा पाइल कि गोड़ बेका होए है, गोड़ फूल जाए है और आयो बताइल कि एखनो भी उके दर्द होएला और बीजी से जोबले से कैसन लागेला ओसन उके महसूस होएला। इकर मतलब है कि हड्डी ठीक से ज्वाइन नहीं होए और नर्व इंजुरी होए है या फिर दूसरा कोनो कॉम्प्लिकेशन स्टार्ट हुआ थे। अगर यह गोड़ के अगर एक डॉक्टर ट्रीटमेंट करता ही हॉस्पिटल में जाए कुन होले ई कॉम्प्लिकेशन मान होए के चांस बहुत ही कम रहेल। एक के बारे नहीं होल बिल्कुल नहीं बोला था मैं, डिपेंड करेला हमनी कौन डॉक्टर कोने जाती। अगर वो डॉक्टर में उतना एक्सपीरियंस ना खे, वो डॉक्टर अगर स्पेशलिस्ट ना लगे होले कॉम्प्लिकेशन होए के चांस रहेला लेकिन कम। लेकिन अगर सही डॉक्टर है के उकर पने सही एक्सपीरियंस आहे होले ई कॉम्प्लिकेशन मान उकर पने नहीं होएला। जखन हाथ या गोड़ के हड्डी जखन टूट जाएला सेखन उ हड्डी जहाँ रहेला वहाँ से छेद हो जाए माने साइड हो जाए। तो हमने डॉक्टरी ट्रीटमेंट में का करेला उ छेद वाला हड्डी के टाइम कुन या फिर कोनो दूसरा प्रकार से उके फिर से पहले जहाँ रहे हड्डी वहाँ आनल होएला, फिर हड्डी के खपाई देवल होएला, सेकर पाछे उकर ऊपर प्लास्टर कर देवल होएला। तो प्लास्टर कर का काम, प्लास्टर कर यह काम कि जोन तो हड्डी के हमने टाइन आइन कुन या फिर से जोड़िंग कर कुन खपाई कुन रखा है उ हड्डी के जाते। फिर से छेद नहीं हो जाए या फिर लौट चोट नहीं हो, लेकिन हमने प्लास्टर करीला। तो एक ठो हड्डी जखन टूटेला, वो साइड हो जाए, ओके हमने फिर से जगह में अनकुन जोड़िंग करेला, खपाई देविला। और अगर उसने ही छूट देबोई होले का हुई, जखन वो हाथ या फिर गोड़ के ओके अगर जखन लौट चोट करे, ओके जखन हिलाई होले ऑब्वियसली वो हड्डी भी हिली और फिर से छेद हो जाए। और अगर छेद हो जाए होले जखन जॉइन हुई होले का हुई, हड्डी तो फिर से बेका दिसी, बेकाले जॉइन हुई। और अगर हमेशा लौट चोट होते रही होले ऑब्वियसली ओके जॉइन होए में भी थोड़ा बगरा टाइम लगी और लेकिन ओके प्लास्टर करा होएला। हाँ, तो और आगे बढ़े के आगे मैं एक बात बोले खुदा थो कि मैं एक वर्ड यूज़ कर रहा हूँ, जेके मैं बोलो कि छेद हो जाए, छेद हो जाए। तो छेद हो जाए के मतलब मोर यह है कि साइड हो जाए। तो हमने क्यों क्यों मन कोनो कोनो जगह में शायद हमने टोका के भी हमने छेद बोलीला या फिर छेंदा बोलीला। तो मैं छेंदा या फिर टोका के बारे में नहीं बोला था, मैं साइड हो जाए के बारे में बोला था। तो हमने आगे बढ़ गए। तो वही कारण से हमने के एक डॉक्टरी ट्रीटमेंट लेक जरूरी है कि जखन हमने के हड्डी टूटेला। लेकिन हाँ, हमने ध्यान रखबोई कि हमने एक अच्छा डॉक्टर में जाबोई और एक ऐसा हॉस्पिटल में जाबोई या फिर फैसिलिटीज में जाबोई जहाँ एक्सरे करे और प्लास्टर करे के संगे संगे सुविधा आहे। और अगर एक अच्छा डॉक्टर हमने बोलीला बोले कौन डॉक्टर, यूजुअली जितना भी एमबीबीएस डॉक्टर आहन या फिर मेडिसिन डॉक्टर, सर्जरी डॉक्टर, जे भी डॉक्टर, सब कोई के ई ट्रेनिंग देवाल होल कि एक हड्डी नॉर्मली जंतु साधारण से जंतु हड्डी टूटेला ओके कैसन हमने के जॉइन कर प्लास्टर कर सके। लेकिन हमने जितना पारबोई हमने एक ऑर्थोपेडिक्स डॉक्टर को जाबोई। ऑर्थोपेडिक्स माने हड्डी वाला डॉक्टर, वो एक स्पेशलिस्ट। तो ई वीडियो के जरिए से मैं ई बोले नहीं खोजात हो कि जे मन गाँवलिया ट्रीटमेंट करे ना, कबिराज मन, उ मन खराब काम करात हैं, नहीं, मैं ऐसा बोले नहीं खोजात हो। एसनो हमने के देश में एसनो जगह मन आहे, एसनो बस्ती मन आहे जहाँ दूर दूर तक कोनो हॉस्पिटल या फिर डॉक्टर नहीं मिलेला। ओसान जगह मन में हमने के जे मन गाँवलिया ट्रीटमेंट करे ना, कबिराज मन आहन, वैद्य मन आहन, उमन एक अच्छा काम करे ना। उमन के दवाई से फिजिकली कोनो नहीं होले से भी एक आदमी के, एक जे रोगी है के जे तड़पात है, उके मेंटली या फिर इमोशनली बहुत कुछ सपोर्ट मिलेला, एक राहत मिलेला। तो है लेकिन हमने उमन के इग्नोर भी करे नहीं पारबोई, नेग्लेक्ट भी करे नहीं पारबोई। उमन अपन हिसाब से उमन अच्छा काम करात हैं और पेशेंट मन भी अपन हिसाब से ट्रीटमेंट लेवन और उमन के जे भी लाभ मिलेला उमन के मन ग्रहण करे ना। लेकिन मैं यह बताए खोजात हो कि ओसन ट्रीटमेंट में का डिसएडवांटेज है, मतलब का कॉम्प्लिकेशन हो पारे या फिर का खराबी हो पारे। तो हमने के अगर उमन के जानकारी रही होले हमने आगे से ही कोनो ना कोनो हमने सावधानी लेक पारबोई। तो यूजुअली जखन हमने सन कोविराज ट्रीटमेंट मन करीला तो का कॉम्प्लिकेशन या फिर का खराबी, खराब रिजल्ट निकलेला। जैसे कि मैं बता लो, हयतो हड्डी बेका से जॉइन हो पारे, गोड़ फुलाल रहे पारे, दर्द रहे पारे, दर्द कमती नहीं होइला, nerve injury, blood vessel injury हो पारे, नर्व इंजुरी होले से दर्द हो पारे, सेकर पाछे बीजिनिया जोबेक ओसान जिंदगी भर रह जाए पारे, काफ़ी ज़्यादा नुकसान, काफ़ी ज़्यादा इंजुरी हुई होले हुआ पैरालिसिस भी हो पारे। उकर अलावा जखन जड़ी बूटी या फिर कबिराजी ट्रीटमेंट हमने करीला तो ज़्यादातर में मैं का देखो कि जौन गोड़ में टूट है, जौन गोड़ में हड्डी टूट है या फिर हाथ में हड्डी टूट है, हुआ कोनो पताई के पीस कुन या फिर जी कोनो दवाई के पीस कुन मन हुआ लाटमुटाई कुन बांध देवे ना, तो ऐसा और ढेर दिन बांधल रहेला। तो ऐसा करले से हुआ सेप्टिक या फिर सेलुलाइटिस या फिर इन्फेक्शन होए के भी चांस रहेला। और ऐसा पेशेंट मन भी मैं पाए हूँ जहाँ ऑपरेशन करे भी दरकार हो जाएला सेप्टिक या फिर इन्फेक्शन के वजह से। तो ई मन रिक्स मन है के मन के हमने के जान बुझ कुन हिसाब किताब कर कुन ही हमने के ट्रीटमेंट में आगे बढ़ेगा है। तो जखन कोनो आदमी के हड्डी टूटेला, हाथ या फिर गोड़ के हड्डी जखन टूटेला, तो सबसे पहला हमने का करे लगी, सबसे पहला हमने यह करे लगी कि वो टूटल हड्डी से जखन कोनो हड्डी टूटेला तो वो हड्डी में धार हो रहेला, टूटकुन धार हो जाला, तो वो धार वाला हड्डी से हमने के यह ध्यान रखे लगी कि ये टूटल हड्डी, धार हड्डी कोनो हानि नहीं करी, nerve injury, blood vessel injury या फिर मसल टेंडन उमन के जाते हानि नहीं करी, वही लेकिन हमने उके ध्यान रखे लगी। तो ये सबसे पहला काम है कि केकरो अगर हाथ गोड़ टूट है होले हमने उके टाना घिंचा नहीं करबोई, हमने जितना पारबोई वो टूटल हाथ के या फिर गोड़ के कम से कम हिलो डुलो करबोई और ऐसा व्यवस्था करबोई ताकि उकर हाथ या फिर गोड़ जितना कम से कम हिली मूवमेंट, जितना काम हुई उतना ही अच्छा। तो ओके करे लगे हमने का करेला? असलते हमने प्लास्टर करले से मूवमेंट नहीं होइला, लेकिन तुरंत हमने का करे पारबई कि कोनो একটা लाठी, बांस के लाठी हो या फिर जे कोनो चीज़ जोनटो बड़का टाइट है या फिर जे कोनो चीज़ जो जोनटो टान है, ओके हमने बढ़िया से हाथ में या फिर गोड़ में जोनटा टूट है वहाँ बढ़िया से हमने खपाई कुन, दोनों दिगे से खपाई कुन हमने हुआ बढ़िया से गमछा या फिर लुगा के हमने मेराई देख पारबई। और मेराई कुन हमने अगर हाथ है के ऐसा टाइम देबई और अगर गोड़ है के होले कि हमने जितना पारबई लड़ चोड़ नहीं करबई। ओकर बाद से हमने ओके हॉस्पिटल ले जाके व्यवस्था करे पारबई। तो ये है कि सबसे पहला और बहुत ही इम्पोर्टेंट, बहुत ही ज़रूरी जाने के वाला चीज़ हाथ या फिर गोड़ टूटले से। तो हमने ये बात मान के ध्यान रखबई और हमने सही सही डिसीजन या फिर सही सही निर्णय लेबई अपन स्वास्थ्य लगिन। तो आज के वीडियो के मैं इतने में ही ख़त्म करा था। आशा कारण के राउर सब के ये वीडियो अच्छा लगलक और अगर अच्छा लगलक तो जरूर सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को भी दबा दीजिए। सब पसंद आए तो बेल आइकन के भी दबा दीजिए। धन्यवाद, जोहार।